जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन ह आप मन ला लेके आए हवन गिरौदपुरी धाम के मुख्य मंदिर के तरफ आवत हन हमन अब चरण कुंड दर्शन करके। अउ ये गेट हवय, अउ एकर आगे फिर मेला परिसर शुरू हो जाथे। अब भीड़ ला आप देख सकत हव, कितना भारी भीड़ हवय आज के दिन। हमर कुछ वीडियो एकर पहली डल चुके हवय गिरौदपुरी मेला के, बीच में हमर कुछ काम आ गे रहिस, ओकर सेती आगे के वीडियो मन ला नहीं डाले रहेन, जेला अब हमन पब्लिश करत हन। अउ आप मन के मया अउ दुलार ह मिलत रही, अइसे आशा करथन, काबर कि आप मन के बहुत प्रेम मिले रहिस, जेकर से हमन आगे बढ़त रहेन, लेकिन बीच में कुछ कारण आ गे रहिस, त हमन ह आगे वीडियो नहीं डाल पायन। अभी आप देख सकत हव, कितना भारी भीड़ लगे हवय। अब ये हमर समाज के सबसे बड़े मेला हवय, जेकर सेती आजकल तो अउ बहुत कम हो गए हे। एक बात मैं आप मन ला बताना चाहूँ कि वो साल रहिस, आप मन बहुत गे हो, मन ला याद होही, जे साल यहाँ लड़ाई झगड़ा बहुत हो रहिस हे, वो साल सबसे ज़्यादा 20 लाख के करीब जनसंख्या सकलाए रहिस, बहुत भारी भीड़ रहिस हे। अउ कुछ कारणवश झगड़ा हो गे रहिस यहाँ। ये हवय मुख्य मंदिर के मुख्य गेट। अउ यहाँ के भीड़ ला आप देख सकत हव। बहुत धीरे धीरे सरकत हे लाइन मन ह, ओकर सेती देख सकत हव कितना धूप में भी, लेकिन दर्शन करे बर संत मन ह ये जगह छोड़े नहीं। अउ भुइयां नपइया मन के लिए एक अलग से लाइन बने रहिथे। अउ आजकल गाड़ी मोटर के सुविधा बहुत ज़्यादा हो गे हवय, लगभग सबके पास मोटरसाइकिल कम से कम रहिथे। त आसपास के आदमी मन ह मोटरसाइकिल में, दूर के मन अपन गाड़ी व्यवस्था करके आथे, लेकिन जल्दी लहुटे के प्रयास करथे। यहाँ ज़्यादा दिन नहीं रुके, नहीं त पहली के समय ऐसे रहिस जब 3 दिन रुके बिना कोनो वापस नहीं जात रहिस। पंचमी के दिन आवय, छठ के घूमय, ओकर बाद साते के झंडा चढ़ा के ही वापस जाए। त भीड़ अउ बहुत ज़्यादा बढ़य अउ मनोरंजन के लिए गिरौदपुरी में बहुत जगह पंथी, लीला अउ अलग अलग नाचा के प्रबंध रहय। सब पार्टी वाले मन आके यहाँ कार्यक्रम देवय, लेकिन अब ये सब चीज़ ला शासन के अधिकार में आ गे हे मेला ह, अउ शासन वाले मन पाबंदी लगा दे हे कि यहाँ कोनो प्रकार के इस टाइप के कार्यक्रम नहीं होना है। पब्लिक मन ह एकर नाम से भी नहीं रुकना चाहे। मुख्य मंच में भी प्रोग्राम होवत रहिस पहली, सब छत्तीसगढ़ के जो भी चुने हुए कलाकार हे सतनामी समाज के, ओमन आवय अउ अपन प्रतिभा ला दिखावय। ओला भी कोरोना जैसे चालू होइस, ओकर बाद से बंद करवा दे गे हवय। अउ अभी कलाकार मन अपन खुद प्रयास करत हे कि ये चालू करे जाए, लेकिन फिर भी शासन के तरफ से कोनो मन ला अउ मेला प्रबंधन जो हवय, वो ह बिल्कुल बंद करवा देथे, ब्रेक लगा दे हवय एमा। अब मुख्य मंच में कोनो कार्यक्रम नहीं होवय, जेकर से उदासीनता छावत हे समाज में, अउ ज़्यादा दिन रुके के कोशिश नहीं करे, तेकर सेती भीड़ ह धीरे धीरे अउ कम होवत हे। अब ये आप रास्ता में देख सकत हव, बहुत झन लहुटत हवय अउ बहुत आवत हवय। जो सतनामी समाज के कलाकार मन के संस्था हवय, ओकर सचिव अउ अध्यक्ष जो भी हवय, ओमन ह डिमांड रखे रहिस कि हाँ, अब ये होना चाहिए, एक समाज के तरफ से एक मांग होना चाहिए सरकार से जो भी हवय, काबर कि यहाँ भी अउ जगह मन में जैसे कि महोत्सव होथे, मेला महोत्सव जो भी, वैसने प्रकार के महोत्सव गिरौदपुरी में भी होना चाहिए। ओकर लिए जनरल नहीं होके जो भी कलाकार है आप चाहथा ओला आमंत्रित करके बुलाओ, कम से कम जनता के। गिरौदपुरी एक ऐसे मेला हवय जिहाँ लगभग मैं ह हर एक साल आत रहिथौं, देखे हौं कि 24 घंटा आदमी नहीं सोवय, कुछ ल जगह सोए बर मिलय नहीं, ओकर नाम से भी नहीं सोवय। अउ ऐसे में अगर कुछ कार्यक्रम हो जाथे त ओमन ला मनोरंजन करे के अउ कुछ समय ला काटे के मौका मिल जाथे। अउ ये सब चीज़ जब नहीं होवय तब बहुत तकलीफ होथे। तेकर लिए समाज ला अउ मेला समिति ला वो मेला महोत्सव करवाए के लिए सरकार से मांग करना चाहिए। अउ हमन आवत हन धीरे धीरे मुख्य गेट के तरफ। अब ये हवय गिरौदपुरी मेला परिसर के मेन गेट, जिहां से गुजर के मेला के तरफ जाथन। अब भुइयां नपैया मन ह इही जगह से अपन भुइयां नापे के शुरुआत करथे। अउ गाड़ी पार्किंग के जो व्यवस्था हे, वो ह एकर लिए तो बहुत अच्छा हवय कि मेला प्रबंधन ला गाड़ी पार्किंग करवाए में सहूलियत होथे, ओकर सेती जगह-जगह में पार्किंग लगवा दे हवय। लेकिन एमा काकर दोष हे, एला मैं बता नहीं सकंव, लेकिन जो पार्किंग वाले हे, ओमन ह बहुत ज़्यादा जादती करथे। अउ 12 घंटा कर कहि के जो रात में ही आथे आदमी, ओमन ला सुबह एकदम 4 बजे गाड़ी हटाए ल बोल के ओकर मन का डबल चार्ज ले लेथे, जेकर से बहुत ज़्यादा तकलीफ होथे बाइक वाले कुछ बहुत से। अरे, आप देख सकत हव, गुरु परिवार के सदस्य मन ह आवत हवय। भंडारपुरी रजवाड़ा से गुरु परिवार गिरौदपुरी मेला दर्शन करे बर आए हवय। अउ कुछ बहुत से गरीब परिवार हे, जेमन ह आस्थापूर्वक इहाँ मेला देखे बर आथे, ओकर मन के बहुत से पैसा ह गाड़ी के पार्किंग में ही लग जाथे, जेकर सेती ओमन ह मेला में रुक नहीं करके एक दिन ही रुक के कुछ घंटा के लिए फिर दर्शन करके निकल जाथे। एकर लिए भी एक जागरूकता होना चाहिए कि भाई, गाड़ी पार्किंग के लिए 12 घंटा नहीं, कुछ निश्चित समय होना चाहिए कि अतना से अतना समय में गाड़ी के अतका चार्ज लगही। नहीं तो गरीब वर्ग के जो आदमी हे, वो गाड़ी के पार्किंग ला पटाही या फिर मेला में अपन लोग लइका के लिए कुछ लेके जाही। संगवारी हो, आप मन ये भी देखत हो कि जितना ज़्यादा ये मेला के जो संचालन हे, वो सरकारी हाथ में जात हवय, ओतके ज़्यादा इहाँ के जो व्यवस्था हे, वो ह मानवता से दूर होवत जात हे। पहली इहाँ एक मानवता भाईचारा के तहत मेला ह चलत रहिसे अउ सबो ला कोनो प्रकार के तकलीफ नहीं होवत रहिसे, एक दूसर से मिल बांट के खा पी लेवत रहिसे। वो सब चीज़ ह आजकल देखे बर नहीं मिले। आजकल अब भंडारा चलत हे, शासन के तरफ से स्व सहायता समूह वाले मन ला व्यवस्था करे गे हवय, उहाँ भोजन तो जरूर मिल जाथे, लेकिन वो जो भाईचारा, अपनत्व के जो भावना रहिसे गिरौदपुरी मेला में, वो अब दूर होवत हवय। अब ये जगह ले आप देख सकत हव, अलग-अलग रूट डिवाइड करे गे हवय। ये भुइयां नपइया जो हवय, ओमन ला कोनो प्रकार के तकलीफ मत होवय, ओकर लिए बांस बांध के अलग से ओकर मन बर रास्ता बनाए हवय, ताकि ओमन ह अपन जो मनोकामना हे, ओला बिना कोई रोक टोक पूरा कर सकय। अउ ये रास्ता के दोनों तरफ सुंदर सुंदर दुकान लगे हवय हर प्रकार के सामान के। आप मन ला जो भी जिनिस बिसाना हे, वो बिसा सकत हव। ऐसे दुकान रहिथे दोनों तरफ। अब ये सबसे अच्छा सवारी आप देख सकत हव, अपन पापा के कंधा में चढ़ के कोनो भी लइका ला अइसन आनंद अउ कोनो सवारी में चढ़े में नहीं आवय। अब ये हवय दुनिया के सबसे प्रसिद्ध, सबसे ऊंचा जैतखाम, जो गिरौदपुरी में बने हवय। कुछ हमर समाज के ही आदमी हवय, जेमन ह एला कुतुब मीनार कहि देथे संगवारी हो, लेकिन ये ह कुतुब मीनार नो है। कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम एकर नाम रखे गे रिहिस हे। नाम तो जैतखाम ही हवय, एला कुतुब मीनार से ऊंचा, ओकर से तुलना करे के नाम से बोले रिहिस कि कुतुब मीनार से ऊंचा बनही अउ कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम, लेकिन कुछ ऐसे हवय जेमन ह यही ला कुतुब मीनार बोल देथे, लेकिन बिल्कुल गलत हवय। ये ह कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम हवय, जे हमर सतनामी समाज के लिए बड़ गर्व के बात हवय। एकर बने से विश्व पटल में सतनामी समाज के अउ हमर ये गिरौदपुरी धाम के जो नाम है, वो बहुत ऊपर गे हवय। अउ आज दुरिहा दुरिहा ले मनखे मन ह आके इहाँ ये सबसे ऊंचा जैतखाम के दर्शन करथे। अउ ये आप देख सकत हव, भुइयां नपइया मन के लिए बहुत बढ़िया व्यवस्था करे गे हवय। नीचे में मेट लगा दे गे हे, ताकि जलय मत, काबर कि गर्मी के समय आ जाथे। गिरौदपुरी के जो मेला है वो, अउ सड़क जो हवय बहुत गरम हो जाथे, जेकर से शरीर जलथे, ओकर लिए सुरक्षा के लिए मेट बिछा दे जाथे। अभी आप देख सकत हव, गुरु परिवार के गाड़ी, गुरु खुशवंत साहेब अउ गुरु बालदास साहेब मन आवत हवय। अउ एकर पहले गुरु नसी साहेब भी आए हवय इहाँ। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा, अउ हमर चैनल लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर देहा, अउ घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहो, जेकर से हमर नवा नवा वीडियो आप मन ला देखे बर मिल सके। जय जोहार, जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम।